देख, देख, खप्पर भरणी नै मैं सारा टोह्या ही। आए, ए, थूण से थोबड़े आली, 24 घंटे लिपा पोती नै करके नर ले हर कै तो खाट तै नर कै डॉक्टर, और भी किमे काम है तन्नै? के बात होगी माँ? जितनी हिम्मत थी उतना काम कर लिया मैंने। जितनी हिम्मत नै ढाई मण खाण लाग री, जबकि जा है तेरी हिम्मत है। कोनी आसंग माँ मेरी आज। आसंग नै गोली लाग री है, न्यू बता दे तेरा हो के रहा है मन्नै। मन्नै खुद कोनी बेरा के हो रहा है माँ मेरे। म्हारा तो है ना, तन्नै धोणा तो धुवा दिया, 24 घंटे कै तो डॉक्टरां कै, अर कै तन्नै अच्छा चंगा खाणा अर चंगा नहाणा, ओढ़णा पहरणा, दूसरा तन्नै कोई काम नी। आज ताईं तन्नै 4 साल हो गया अंती, तेरे साथ किया का दो दो बालक हो लिए, डूब के मर जा तू, डूब के। एक मकोड़ा ताईं पैदा कर नी सकी म्हारे ताईं। माँ, मेरे हाथ में है के या बात? ना, मेरे हाथ में है, तेरे में कोन्या। मेरे आंते दो बालक हो गए थे, किधर देसी। तो या तो मालिक की मर्जी है माँ। हाँ, मालिक की मर्जी है। 24 घंटे जी तै इसा करै तन्नै मैं घोट दूं, दाब दूं। बेशरम, देख, काल पहर के गई थी, न्यू पड़े तै काम ना चले, काल खोसड़े पहर के गई थी, खाट के नीचे न्यू के न्यू पड़े हैं, अर घर की कुरड़ी बणा रखी है। मैं काम करे जाऊंगी, तो तन्नै क्यां तै लाई थी ब्याह के, न्यू बता दे तू मन्नै, हैं? मेरा छोरा खूट के धर दिया, मैं अपणे नै दूसरे ब्याह ल्यूं, ओए फायदा है। एक लुगाई न्यू ल्याई जा करे, एक उसकी वंश बेल चालै घर की। तो माँ, मैं के करूं? दवाई मन्नै खा ली, मंदिर में जा जा मन्नै देख लिया। कुएं में पड़ जा, म्हारा पैंडा छूट जा, कटै तेरी रांड। गई थी मैं डॉक्टरनी कै, ये भी कर देख ले पाट, मेरे के हाथ में भी ये सारी बात? ना, तेरे हाथ में कोन्या, मेरे हाथ में। भाई रोहित नै खून पी के धर राख्या, क्यां कै माथा लागूं तेरे? मैं तो लिकड़ जा ना, मेरा पैंडा छोड़ दे बेटी, अर ना मैं लिकड़ जा इस घर तै। खून पी लिया तन्नै तो। हे मालिक, इसा के पाप कर रख्या मन्नै? तू कितना ए कहीं जा, मेरे तो कति गोड्डे नी चालते। क्यों, क्या हो गया? क्या हुआ था? किमे ना भी होया है? दुनिया के आंगणां में दो दो बालक खेल रहे, किसे के तीन खेल रहे, अर मेरे वो का वो सूनापण। अरे क्यों माड़ा मन करे सै? इब के बुढ़ी होगी वा, जवान सै इब तो, हो जाएगा। उसके साथ किया के देखिए, दो दो बालक हो लिए। मेरे भी यही उम्मीद थी, आंते मेरा पोता पोती होवै, मैं भी गोदी में खिलाऊं अपण्या नै, दादी दादी कहवावैं मन्नै, अर मैं उन्नै लेके हंडा के ल्याऊं, अर मेरा भी टाइम पास हो। माणसां का तोड़ा तो मेरे घर में पहले ही ना था। अरे मन तो म्हारा भी घणा ए करे सै, पर होवेंगे जब होवेंगे बालक तो। बता, कौन सी बात होई या? तू न्यू बता। इसने सिर में बैठा के बात नै लागी रह रोणे। फिर के करूं, सारे तो रुपया का धोणा धो दिया। इस बहू में कमी है, मैं तो इस बहू नै छोड़ दूंगी अर मैं छोरे नै दूसरे ब्याहूंगी। गलत बात, ये नहीं होया करे सै कि बहू नै छोड़ूंगी। के बेरा क्यां में कमी हो, म्हारे छोरे में भी हो सके सै। के कहे बावली बात करे सै। तेरे दिमाग में कीड़ा, मेरे छोरे में कमी। अच्छा, तन्नै तेरे लिए बात झुंझल आगी और उसके बाबत तन्नै कैसे कमी सै? अरे वा भी तो किसे की बेटी है, क्यों बावली बात करे है? फिर बेटी है तो मेरी छोरी का जणते ही साथ देख पेट पड़ रहा बालक है, अर मेरी छोरी इब न्यू बालक नै गोदी में लेके आवैगी, मैं नानी कहवाऊंगी, अर या दादी कहण जोगी कोना करी मैं इब ताईं। अरे टाइम लाग जाया करे थोड़ा बहुत, कई बार हो जा सै बालक ना हुए टाइम पे। कद होंगे जब, न्यू तो बता दे, मैं कद ताईं सबर करूं? ये माड़ा मन नहीं करा करें, जब भगवान देगा ना तो के बेरा दो दो दे दे, तू दोनों को गोदी भर के हांडी जाइए दोनों वाली। कल प्रताप की बहू न्यू बोली, इनका पीले पोतड़े का मुंह ना देख सकती है। मैं बोली कोना उठती मेरे पे, मैं क्या करूं? वा उनकै बुद्धि सी थी जब कहे हैं, और लुगाइयां की बात ना मान्या करे सारी। तू स्याणी हो के इसी बात करण री बावली हो रही। बेरा ना, मेरे तो न्यू हो रही है, कद मेरे घर में भी दीवा जलेगा। तेरे घर में दीवा भी जलेगा, छुच्छक भी आओगा, सारे काम होंगे, ठीक है? माड़ा मन नहीं करया करे, ठीक? तू तो इसी बात कर रहा है, जाणू तो बामण पै बूझ कर रहा है, कोई न्यू बता देगा अक थारे बालक होंगे, अर ना होए तो फिर मैं किसकै जाऊंगी? अरे तो कै साल होए सैं, तू क्यों रोण लाग रही सै? कै साल होए सैं ब्याह नै? 5 तो साल होए सैं, लोगां के 10-10 साल में हो जाए बालक होणे में, जब ऊपर आला की निगाह सीधी हो तो बालक अपने आप हो जाए। इतना मैं जानती रहूंगी, भगवान बुला लेगा। इतना कौन जा, तेरी बड़ी लंबी उम्र सै, क्यों माड़ा मन करे सै? ये कट्टे भर दिए, आव रे नै। भर रखे मन्नै तो। आजा, माड़ा मन ना करया करे। के आजा? ये हमेशा इससे जिक्र ना करया कर इसी चीज का। तू एक काम कर ले ना, हाँ। कि स्याणे पै बूझ ले। अरे स्याणा कोई सी सोड़ घाल देगा, क्यों चक्कर में स्याणा का में गिरे, वो और लूट के खा जाएंगे। चल। के बात होगी? ठीक तो सै? हैं? क्या हो गया? तबीयत ठीक कोनी मेरी। तबीयत ठीक कोनी? तन्ने फिर फोन करके फिर तो बताई भी कोनी। चल डॉक्टर के चल। रोण क्यां तै लाग रही है पूजा? पागल है के तू? किसने के कही बता? किसी ने कुछ नहीं कही बस। माँ ने फिर किमे कहा है? माँ ने कुछ कोनी कही जी। तो? मैं आप तै न्यू कहूँ थी, मेरी बाट में कद तक बैठे रहोगे? मतलब के है तेरा? मतलब यो है मेरा, देख, माँ बापू ने भी तो चाह होगा पोता पोती का, तो दूसरा ब्याह करा ले। देख पूजा, सारी बात बर्दाश्त हो जाएगी, बालक अपणा हो जाएंगे, कौन सा टाइम लिकड़ गया। पर या बात इब तो कह दी है, आगे ना कह दिए। 4 साल तो हो गए, कद हो जाऊंगे? अरे तो फिर आपां के बूढ़े हो गए, और ना भी होंगे तो आश्रम में चले जावांगे, ओड़े तै गोद ले लेंगे बालक। मान जा, समझा कर यार तू। अर माँ तेरे तै किमे कहना है तो माँ तै मैं बात करूंगा, ठीक सै? अब माँ तै कुछ ना कहियो। क्यों ना कहूँ? तू सुनी जाएगी उसकी, हैं? इसमें माँ बापू की गलती है, के है? कोई बात कोनी, वो मेरा काम सै, मन्ने देखणा है के करणा के नहीं। छोड़ तू इन बातां ने, भीतर चल। अर भीतर के चल, तन्ने दवाई दुआ के ल्याऊंगा मैं, पाछे आके बात करूंगा। रहने दो जी, क्यों पैसे बर्बाद करण लाग रहे हो? मैं तेरे कान पे मारूंगा, ठीक सै? यो बुखार चढ़ रहा रे। माड़ा मोटा खाण पीण का ध्यान रख्या कर, ठीक है? अनार छील के दिए थे तमने, खाण पीण का ध्यान रख्या कर। मैं तन्ने अनार छील के देऊं नी, तो इसका मतलब खावे कोनी के तू? अपने आप छील के, मेरे पे कोन खाए जा। अरे, ल्या दूं हूँ खाण पीण का, थोड़ा सा के। क्यों? क्यों के थी? फिर सेब काट के कोन दे सकते? मन्ने कड़े टेम रह स्याणी। अरे एक बात बताऊं, थारे घरां कम बतलाया कर फोन पे। क्यों? क्यों के थी? अच्छा, छोटी ये बात हुआ है, तू घणा बताओ सै, के बनाया सै, के खाया सै। न्यू बताओ, के बात बताऊं थी थारी? सासू सुसरे भगवान ने दे कोन राखे, अर तम मन्ने किमे कहते कोनी के थारी चुगली कर ल्यूं। अरे तन्ने मैं तो कहूँ हूँ, सासू सुसरे ने तो इसका मतलब न्यू कोन तू तेरी माँ आगे, तेरा बाबू आगे चुगली करे जागी। हो, चुगली करण तम पाओगे मन्ने, हाँ ने? दिन रात मार पिटाई करो हो मेरी गैल, वा बताया करूं। Our new बताओ, तमने कदे थारी चुगली करती सुनी हूँ? मेरी बात कोनी ऊपर आण दे तू, चाहे करती भी हो, मैं तो सुण्या ना करे। और मेरे तो सासुआं ती भी भुंडा तू ए है, तू ए पावे है बस। सुन, इन लटूरां ने भी बांध लिया कर, दूसरे तीसरे चोटियां मां बाली है। रहण दे, कदे कोनी आते, सारी बर न्यू कहवे, खुले बालां में सुथरे लागे है। इब के जिस दिन आए ने, थाली ने मारूंगा फका के ने, और फिर दिखाऊंगा तन्ने, फिर तेरे जचेगी। ठीक सै जी। हाँ। मैं बांध लूंगी। और सुनो, घर ना जा आऊं के दो चार दिन? तेरा दिमाग खराब हो रहा है? डॉक्टर ने साफ मना कर राखी है, जब तक बालक नहीं हो लेंदा ने, सफर कोनी करना। बिना देख कौन सा चाल रहा तने? फिर गाड़ी में बैठा ले चालियो, कौन सा के चाल रहा है? अरे सफर करण ते तो नाट राखी सै, क्यों तो बैठा ले गाड़ी में? आखली कोन लाग गई के? फिर आखली कोन लाग गई गाड़ी में? बेड पर ती मत उठण दो, बैठाए राख्या करो, मन्ने रोटी बना के खुआ दिया करो। तेरे आराम करने के दिन सै, आराम कर, बढ़िया खा पी, ठीक है? अच्छा घी दूध खा, केसर पी, अनार खा, सेब खा, संतरे खा, नारियल पानी पी। कितनी मोटी हो जाऊंगी मैं, न्यू बेरा है? कमजोरी आ जाएगी, मोटी कोनी होवे। ठीक है, ना खाया पिया तो देख लिए, तेरा तो न्यू हो रही, तेरा फिगर बिगड़ जा, इसा के तन्ने मॉडलिंग करनी सै। बड़ा ध्यान राखे है, वो तो तू करवांदा ही कोना, कर तो लेऊं मैं। गट लिया कर किमे, थोबड़ा भी होना चाहिए मॉडलिंग करने खातर। ठीक, अपना अपने शीशा में खड़ी होके देख्या कर कुआं। कितनी कु भुंडी हूँ मैं, देखण भी तो तम खुद गए थे, नाटगे हो ब्याह करण ने। मैं तन्ने कहूँ हूँ, भुंडी तो फिर सुथरी भी कोनी, समझ इस बात ने। और बहू हाथ टोटा था जिब करवा लिया ब्याह मन्ने, ना तो आजकल है ना मलंग गाल में रंडे नरे हांडे हैं, बिहार ते ल्याणी पड़े सै बहू, फिर पाछे उन पीसे की किस्त भरदे हांडे जाओ। तेरे तो बिहार आली आणी थी, तन्ने आपे बेरा लाग जावे, और मत बोला कर मेरे ते बेशक। बिहार में कोसी माड़ी है, लांबी ठाडी और गुण भी बतेरे हैं, एक भाषा है तो कोनी मिलदी। हाँ तो लिया फेर। ये भी ले आऊंगा मैं। इब्बे जाने। मैंने को ना चैलेंज करे, पाछे रोवेगी तू, ठीक नहीं रहेंगी ये बात। रो लूंगी मैं। हाँ। माथा मत मारो खामखा मेरी गैल। देख, कड़े का जिक्रा, कड़े ठा के लेगी, थारा घरां जाण का जिक्रा था। ठीक। चल, किमे खा पी लेंगे। क्यों? क्या खातर चालूं? जाओ, तुमने किते जाणा हो तो। अरे, वो अनार छोल दूंगा मैं, सेब। हाँ, वो बिहार आली ने ले आइए, उसके गैल खा लिए। क्यों घणी फालतू बकवास करे यार, तेरे दो मारूंगा थप्पड़ मैं। अच्छा, इब मारे भी मेरेगा। वे पिटे कोना, क्या क्या करेंगी? चावल बना के खवाया करेंगी तने, जब बेरा लागेगा। इब तो चावल मैं कोन खाऊं, चावल रोटी सेक दिए मेरी। चावल कोसी माड़ी चीज है, किस दिन की रोटी सेक दिए। इब का बनाऊं, जब ना खाए फिर बताऊंगी। अरे ओ बेसुरी, तने बनाणे कोनी आते, तू तो गुड़ के बनावे तीसरे दिन। कुण खा रहा गुड़ के चावल है? कड़ा हो, मने मीठे अच्छे लागे हैं। तने तो गोबर अच्छा लागे, खा लिया कर थोड़ा सा। लागे से मीठे। मेरे को चला जा। बकवास ना करे मेरे गैल, देख के थोड़ा बंगा हो जाता, राजा साइड दे ही। कोनी आती। तले ने उतरया मैं, को मान जा तू। हाँ, मेरे बिना डिगा भी कोन जाता। हाँ, यो फोन ठा ले, पाछा बात जगाड़ है। राहुल, बेटा, के बात होगी? क्यों माड़ा मन कर रहा है? के माड़ा मन कर रहा हूँ बाबू? तो फिर क्यों माथा पकड़ रखा है? मेरी माँ ने औलाद चाहिए। म्हारे हाथ की बात से के या, भगवान देगा जब देगा। बेटा, तेरी बात सारी सही है, सौ की सौ। वा तेरी माँ तो मेरे भी सिर पे चढ़ गई और रोन लागी उस जगह तुड़ी आला में थी जब। न्यू बोली, औलाद कोनी होते, मैं तो इस बहू ने छोड़ूंगी। मन्ने सौ बार समझा दी, मखा कोई दिक्कत कोनी, थोड़े दिन होए से ब्याह शादी ने, ठीक हो जाएंगे बालक, भगवान देगा तो हो जाएंगे। दुनिया के होंदे भी कोनी बाबू। भाई नहीं। आपां मार द्यां हां, हैं? ठीक है यार। ये तो सोच सोच का फर्क से ना। सोच का फर्क से, पर उसने कौन समझावे? न्यू कह फलानी मेरे तै उलाहना दे थी, न्यू बोली कि तेरे खिला लिए होलर, हो लिए बालक। बाबू, दुनिया तो कहने की बनाई से, किस किस के मुंह बंद कर देंगे आपां। अरे मेरी बात सुन लो, जब मेरी माँ ने यो व्यवहार राख्या ना, मैं यो घर छोड़ के चला जाऊंगा, मैं नहीं रहूंगा अड़े। फिर देख लियो किसके लाल ने खिलाओगे और। न्यू बता बेटा, तू भी बावली बात करे है। जब तम घर छोड़ के जाओगे तो हम क्यां सहारे रहवांगे? तो और के करूँ बाबू? या पिटिए जागी के, देखता रहूं मैं ये तमाशे? राहुल, बेटा न्यू कहा करे, लुगाई की मोटी बुद्धि होया करे, पर तेरी माँ के समझ में कोनी आ। कोई बात कोनी बाबू, मेरी माँ के समझ में कोनी आई होगी, पर मेरे समझ में आ गई। मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, गलत कदम ना ठा लिए, ठीक है? बाबू। और मैं तेरी माँ ने भी समझाऊंगा, ढंग से समझा दूंगा। बाबू, मन्ने या बात कहने की नौबत ना हो रे। मेरी माँ ने समझा लोगे ना, तो यो घर बस्या का बस्या रह जाएगा, ना तो यो घर उजड़ जाएगा। पहला बताऊं मैं थारे ते। कोई बात कोनी बेटा, तू चिंता ना करे ना, मैं समझा दूंगा दा, उसने आराम ते रहेगी, और जब भगवान देगा, जब बालक हो जाएंगे, कोई दिक्कत कोनी। मेरी ताई बाला है, उसका छोरनी के बहू के कै साल हो गए, 6-7 साल हो गए, वा तो कदे ना उसने तहन्दी। अपनी अपनी समझ हो है, मेन बात है समझ पे। तो वही तो बात से ना। और जब तेरे किमे हो गया तो यो उरे ने उजड़ गया, और जब तेरी माँ किमे कर बैठी तो भी उजड़ गया। मेरी चाची मंजू धोरे बैठे से मेरी माँ, ठीक से, वा भड़काई जा से, यो बैठना उठना बंद करवा दो, किमे ना होगा फिर। उसने काम लाई रखा यार, किमे न किमे तम भी बतांदा रहा करो। बुढ़िया ने भी कह दी, माँ यो करवा दे, यो करवा दे, तो वा जाना की, ये सारा तो काम करते रहो, ठाली बैठे रहेंगे जब अपन जा हवा। ठीक से बाबू। ठीक है, और माड़ा मन ना करे ना, आजा रोटी खा ले। अरे बैठे यार चिंता में, बावली मुझे। हेलो मंजीता। माँ राम राम। राम राम बेटी, ठीक से? ठीक सूं माँ, तू ठीक से? बेटी कत्ती राजी हूँ मैं तो। मेरी बेटी की कई दिन में आवाज आई, मैं तो गितवाड़े मार री थी, मखा गोसे ला आऊंगी और अपनी बेटी तै बात कर आऊंगी। अच्छा है माँ। हाँ बेटी। घर ने कैसे बात कर ले, घर ने तने कौन के कहे था? ए बेटी, कोई ना कहे था, वा निरभाग है ना, घूंसे थोबड़े आली, मन्ने तो उसका माथा दिखे है ना, जब बछो उठ जा, मैं के करूं बता। माए, तू सारी हाण मेरी भाभी ने नू मत बोल्या कर। के हो गया? तेरे एक का तो छोरा है, एक का बहू है, काम तो वा ए आओगी। बेटी, आवेगी जब तो रोऊं हूँ। अक देख, जब मेरा पोता हो जाए तो घर में किलकारी मारता हांडे, कितनी खुश लागू हूँ मैं भी, और मन्ने घर भरया भरया दिखे। और आज मेरे घर में एक वा डायन एकली हांडती दिखे जा ना, मेरा सिर कट्टा है, मैं के करूँ? माँ, तो हो जाएंगे बालक भी, इब के बुढ़ापा आ गया उनमें? ना बुढ़ापा आ गया बेटी, तू बूढ़ी होगी। देख, इब पांचवें महीने में और न्यू बेरा दे देगी, माए तू नानी बनगी। हैं? माँ, तू भी बावली बात करे है कती। नू कह रहे, किसे के जाते ही हो जा, किसे के वार कर दे भगवान। देण आला तो ऊपर आला है, उसके सीने कलेश मत रखा कर। सुने, ये भाषण तो मैं तेरे भाई के भी सुन लूँ हूँ और तेरे बाबू के भी सुन लूँ हूँ। मन्ने भाषण सुनन ते ही फोन ना करया। मैं न्यू कहूँ थी, घणे दिन हो गए तने देखे, मेरा और सामान हो जाएगा, तू गेड़ा मार जा बेटी। माँ, मन्ने कही थी थारे बटेऊ तै, मैं तो पहला ही मेरा जी कर रहा था, और जब नू बोला कि डॉक्टर नाटै है सफर करण ने। अच्छा ही। हाँ माँ। ठीक है, कोई बात ना, बताऊं, जब बेटी डॉक्टर नाटै है ना, तो इसा कोई काम मत करिए, अक किमे दिक्कत हो जाए। मैं तो है ना, राहुल नै कह के इसनै इसा वो करवा लूंगी, फोन नै चार्ज, अक तेरी वीडियो कॉल में शक्ल देख लूंगी। अच्छा माँ। हाँ बेटी। मैं कोशिश करूंगी कि आ जाऊं एक दो दिन, देखूंगी। देखे, सुणे, जै ऊं ना आया जांदा हो, बसां में ना आइए, उसकी गाड़ी ना हो तो मैं राहुल नै गाड़ी दे के भेज दूंगी, तन्नै बिठा ल्यावैगा। ना माँ, गाड़ी सै, बैठा ल्यावैगा और एक दो दिन छोड़ जावैगा, नू के कती, नू तो अच्छा है थारा बटेऊ। ठीक सै, आराम आराम तै कहिए, चला के आवैगा गाड़ी। ठीक सै माँ, चिंता ना करया कर इतनी। हाँ, मन्नै घी कर राख्या है तेरा, वो घी दे दूंगी, खा लिए पहले, अर फेर जापे का कर दूंगी बेटी। ठीक सै माँ। ठीक सै बेटी, धर दे अर अपनी ख्यास राख्या कर दाऊं, खाण पीण का भी। माँ, तू कती चिंता मत करे, तेरे तै भी फालतू ध्यान राखे है। ठीक सै बेटी, भागां आली सूं मैं, इसा जमाई मिल्या मन्नै, बहू एक निर्भाग मिल रही है मन्नै तो बस। माँ, देख ले, तेरी बहू भी निर्भाग कोना, तू उसनै राजी बोल्या कर, वो और राजी बोलेगी फिर तन्नै। बेटी, मैं कितनी राजी बोलूं, मेरा आगे पाछे वाए बात फेर आ जा सै। चल छोड़, अपना दिमाग ना खराब करे तू, छोड़। ठीक सै माँ, कर ले तू आराम। ठीक सै बेटी, घरां जाऊं, आराम के कर लूं। ठीक माँ। ठीक सै। तो। अच्छा मेरी बेटी, धर दे। अरे वो मोटरसाइकिल लेके जा रहा है और उसने न्यू कहा जल्दी आ जाएगा। ले बाबू चा। ले बेटा। रोटी घाल दूं बाबू? बेटा, रोटी तो मैं खा लूँगा, इब्बे तो कोनी भूख लागी सै। पर मैं नू कहूँ था कि मैं तेरी माँ ने समझा दूंगा अच्छी तरह, माड़ा मन ना करया कर। ठीक है? इसमें माँ तै के कहना बाबू, मेरी किस्मत ऐसी सै। किस्मत बेटा घणी ए बढ़िया सै, और कोई बात नहीं, टाइम हो जाया करे है, लाग जाए है टाइम कदे कदे। और वो तो बावली बात करे सै, जो तेरे ताईं बार बार में किमे न किमे कहती रहे। बाबू, माँ कहवे के है, उसका कहना भी जायज सै। नू कद तक बाट देखे जाओगे? तम पढ़ी लिखी सो, इस चीज का कोई भरोसा कोनी भाई, के बेरा कितना टाइम लाग जा। वा बात तो ठीक है बाबू, कि इन चीजां का बेरा ना होया करे, पर लोगां की जबान कुकर पकड़ां। हाँ बेटा, लोगां की बातां पर ना जाया करें, दुनिया तो बेरा ना के के कहेगी। या ही बात तो है बाबू, जदे तो माँ बोले सै, इब बाहर माँ सुन के आवे, घर आके फिर माँ बोलण पर मजबूर हो जावे सै। तेरी माँ की तो मति मारी गई, वो तो बाहर आळां की सुन के तेरे पै ताना मारे है और फिर मेरे सिर पर चढ़ जाए है। और मैंने 20 बै कह दी कि कोई बात कोनी, भगवान जब देगा तो अपना आप हो जाएगा, ठीक है। और तू बेटा माड़ा मन ना करे ले, और कर ले काम अपना जा, ठीक है? ठीक सै। हाँ, चिंता ना करे ना, सब ठीक हो जाएगा, भगवान ने चाही सब किमे ठीक हो जाएगा। बता, उसने शर्म कोनी आवे, इसने बढ़िया कोई सिर पर चढ़ी रहे, देखा जब भैया बिराणो बाले करो, दिन रात दुखी पाया रहे। सुणै सै के? आ जा, के बात करण की कहो थी, फिर जाऊं ल्या मैं। कित जाओगे? मरण जाऊंगा, चल लेगी? तो गैल तो थारे मरूंगी, और एकली के करूँ फिर अड़े? रुक जा, रहण दे कुर्बानी देण नै। मैं नू कहूँ थी, सही में माँ के कई फोन आ गए। अर नू कहे, "बेटे, मेरा जी सा उठे, आ जा 2-4 दिन।" सै तो कड़ी बेहूदी है लुगाई भाई तू। जमा तू निहायत बेशरम हो ली। इसे एक के बात ना बार बार ठा के ल्यावे है। जित्ते ती मैं नाट गया, कोन जाणा, डॉक्टर ने मना कर राखी सै। श्याणा, साल भर हो जाएगा इतने घर ना जाए, इतने दिन थोड़ी डटा जाए करे। आजकल फोन चल रहे हैं, अपने वीडियो कॉल कर लिया कर फोन पे, घरां जाए बराबर हो जाएगी। बस 2-4 दिन घाल दे, फिर कोन जाऊँ आया पाछे। बात या कोनी, बात है सारी जाण आली, जाए पाछे तो मेरे भाम से भी ना रुक्या ही है, ठीक है? फिर भेजणी कोन तू, समझ बात ने। तम गाड़ी में छोड़े हो, कति आराम आराम ते, किम्मे ना होता। तमने बेरा है, नू कह्या करे, राम राजी होने, इतने कोई बाल भी बांका कोनी कर सकता। बात तो तेरी स्याणी है, पर तन्ने बेरा तेरी गोली दवाई चालने है, डॉक्टर ने जो परहेज बता रखे उन पर चलना ही पड़ेगा। देख। श्याणा, डॉक्टर तो बेड रेस्ट बतावे है, तो इब के कति बैठी रहा जावे है? तो काम कड़े करवाऊं तेरे पे मैं, तू बता। करवाऊं कोई काम? हाँ, वा एक भैंस बंध रही थी, उसके सहारे हांड फिर लिया करती, वा भी बेच के खड़े हो गया। तो फिर बेड रेस्ट का मतलब यो है आराम करना, काम ना करना, बोझ ना ठाणा, पड़काळां पर नहीं चढ़ना, बाहर भीतर ऊंचा नीचा में नहीं जाणा। सारे डॉक्टर की ना मान्या करें। कोई बात कोन, तो सारा गांव की छुट्टी बोल दे, लंगोट बांध दे, छुट्टी दे दे सबकी। ठीक है? ये तो तुम पागलां वाली बात करो। खा की मानण लाग रही। डॉक्टर ही मान के तो तन्नू बेरा है, सारे काम सिद्ध होए हैं अपने। अरे ऊपर तन्नू का डॉक्टर की नहीं मान्या करे सारी बातें। तो के है? देख ले स्याणी, मेरी तो राय या है, ना जाओगे तो बढ़िया रहोगी। बेरा है, किमे कोनी होवे, आप मेरी गैल चाल पड़ियो, और घर नै ना जाओ ने तो मन्नै अड्डे ते ही छोड़ियो, और फिर है ना लेण आ जियो। क्या था? तेरे गेले भी चालूंगा और अड्डा भी उल्टा आ जाऊंगा। तेरी माँ का 500-400 नुकसान हो जाएगा, जाते। बावळा हो रहा है के? मेरी माँ ने 500-400 का नुकसान के? तेरे ते 1100 रुपये दिया करे टिक्का करके, घणा स्याणा मत बणे। तो फिर मेरी दिहाड़ी क्यों पाणी फेरे सै? फिर घणा चाल पड़ियो, मैं कद नाटूं तमने? देख ले, वो ना मानती तो चाल पड़ांगे। और घणी करो तो मैं तो 4 दिन की बजाय एक दिन डट जाऊंगी, मेरी गैल डटियो और मेरी गैल उल्टे आ जियो। देख, मैं न्यू कोनी कहंदा, तू खड़ी खड़ी जा। अगर तन्नै जाणा है, 10 दिन, 5 दिन आराम तै रुक आइए। मन्नै बेरा है, फिर थारा जी कोनी लागे, थारी दो रोटी सेक के देणी है, उरे कोई कोनी पावे। एक बात सै, लुगाई तै कोई नहीं जीत सकदा। ये 10-15 दिन खातर भेजूं हूँ, तो ये उस भड़कण लागी, बता। ना, इतने दिन तो तेरी गैल खसी करे बिना मेरा भी जी कोनी लागे। सुन। हाँ। उस तेरी भाभी का ध्यान राखिए, जाणूं उसने, इसा ए स्वभाव उसका, कदे तेरे गैल लड़ाई झगड़ा करे वा। बावळा हो रहा के, मेरी गैल क्यों लड़ेगी? अरे बहुत शातिर लुगाई है वा, ठीक। और कई बार राहुल का फोन आ गया जी, बता रहा राहुल मेरे ती सारी बात। समझ में आई बात? ठीक सै, वो उनके घर का मैटर है। तू उस तै बच के रहिए, मैं तन्नै कहूँ, समझाऊँ तन्नै। देख, मन्नै एक आध दिन जाणा है, मेरे कौन से खसे पाड़ेगी, आगे टाल कर दूंगी जाण की, जे घणी ए दिक्कत होएगी उसने। अरे दिक्कत की बात ना है, कई बार हम लुगाई लुगाई तै बळ्या करे, और वो तन्नै बेरा उसके बालक तो होंदे कोनी स्याणी। ठीक सै, उलट सुलट नहीं सोच लेवा तेरी खातर किमे, मन्नै भूंडी कोनी लागदी। मन्नै राहुल भी घणा अच्छा लागे है, और तेरी भाभी भी घणी अच्छी लागे है। पर मैं टीवी में देखूँ ना आजकल ये सीरियल, हैं, कोख में बालक नै मरवा दे हैं, किमे खाण पीण का घोल के दे दे हैं, और उन बातां तै डरूं हूँ, सावधान इंडिया में जो आया करे। बावली बात ना करा करो, न्यू बताओ, अपने गैल उसा करके उसने के मिलेगा? बालक तो भगवान ने देणे होंगे ने, जब देवेगा। मेरे ने खत्म करके वा के बालक जाम लेगी फिर? अरे मैं तो सूत बैठ जा रे, मानती तो कोन्या। बढ़िया डॉक्टर बताया था उसते, मैं इस डॉक्टर के ले जा, ना तो एक भी परहेज करती वा, ना किसी की सुनती, ना पूजा पाठ करती, माड़ा बहुत परमात्मा का भी नाम लिया करे। तम तो है ना, दूसरी मेरी माँ बन रहे हो, न्यू ए मेरी माँ उसके गैल पड़ी रहे, 24 घंटे कांसे जावे बेचारी ने। गैल पड़ना ना होया करे, यो बड्डा स्याणा आदमी का फर्ज हो समझाणा। ठीक, तेरी माँ बड्डी स्याणी तो समझा दे है, माननी चाहिए तेरी माँ की उन्हें सारी बातें। तम तो सारी मानो हो, थारे ती तो एक बार फोन करके कह दी ने, बेटा यो काम नू करना है, बटेऊ तो उसका नू ए तैयार पावे है। देख, मेरा घर का मामला अलग है, थारा घर का मामला अलग है, इस बात ने समझ। मेरा घर तो मेरे हिसाब तै चालेगा, थारा घर तेरी माँ के हिसाब तै चालेगा, स्याणा नू करिए, हिसाब तै चालेगा। मेरी गैल चाल पड़िए, 2 घंटे फिटा लिए, उल्टी आ जाऊंगी तेरी गैल। मैं देख, लेके जाऊंगा तो उल्टी नहीं ले आऊंगा, कम से कम भी 10 दिन रुक आइए। क्यों, कड़े जाण की सलाह है? है तो करड़ी ए लुगाई भाई, ये बुसबड़ बासा की मन्नै कड़े जाण की। मन्नै बेरा है, तम किते प्लान बना रहे होगे, अपने दोस्तां गैल घूमण जाओगे। अरे कित जा था घूमण मैं, काम धंधे फुर्सत लागे जिबे तो, कित को घूमण जाऊं मैं? यो फेर आण लग रहा है माँ का फोन। तो कह दे तन्नै कहूँ हूँ, नू कह, चालूंगी नू कह, थोड़ी बहुत बार में छोड़ दूंगा तन्नै। ठीक सै, ठीक, मिला लूंगी मैं, चल पड़ी। कर दूं और क्या करूं, हैं? हाँ, पर है ना, किसे गैल किते कोन जाणा, मैं उल्टी आऊंगी, मेरा ही ध्यान रखना आपने। तेरे दिमाग में बहम बड़ गया कि एक बात का, एक बात का टाला रही, कित जाऊंगा मैं? बहम के बड़ गया, मन्नै बेरा थारे यार दोस्त किसे हैं। इतनी टेंशन तो फिर ना जा, फिर आड़े रह तू। ये तो मिलण का तो जी करे है घर क्यां तै। अरे तेरा मिलण का जी, बेफालतू की बात करे। तेरे बड़ा जी होगा क्या, तेरी माँ का जी है। फोन ना बात होण लाग रही जी, तेरे आराम तै समझा दी, रहण दे, ना जा। खाओगी के वे? किते ना खाती मैं तमने। तो फिर? हाँ तो ठीक सै, तैयार हो लो, चाल पड़ी और। करे चल गए मुर्गा मुंह, जा, काम कर ले। के काम कर लूं, सारा कर लिया। किमे को काम करया तन्नै, समझ में आई बात है? माड़ा मोटा सरका लिया कर, फिर नू कह दे, बेड रेस्ट का मतलब नू कोनी, अब बैठ जाऊं, थोड़ा बहुत तन्नै कह दूं तो भी कोनी होवे। ठीक सै, आ जाओ, चाय गैल बिस्कुट खवाऊंगी। खड़े हो लो तो ही भी। चाह ना, मैं चाह पी के राजी कोनी। जूस बना दूं? कती ए वार कर दिया आज तो मन्नै, छो में आवेगा घरां जाते ही। राहुल, ए राहुल। हाँ माँ। के बात, न्यू क्यूकर हो रहा कमनू सा, तू बोलता कोन्या? के बोलूँ मैं तेरे ते? कित जा है? किते जाऊँ? किते जाऊँ? तू उखड़े उखड़े। टुकड़े क्यां तै हो रहे हैं, बता तो दे मन्ने। माँ, इतने प्यार तै तू मेरे तै बोलै, इतने प्यार तै पूजा तै बोल लिया कर, वा के तेरी किमे लागती कोनी? ओ तेरी के, तेरे कान भर दिए थे उसने, खप्पर भरणी ने। जच्चै थी मेरे। तू नू बता, गोबर खाऊं सूं मैं, नाज कोनी खांदा। नौकरी लाग रहा हूँ माँ, थोड़ी बहुत शर्म कर ले। अक तू उसके बेचारी के गेली के करण लाग रही है? ओहो, वा बेचारी, अर मेरे आगे तू गोबर तई की बात ल्या दी। नौकरी बेटा आपे लाग गया था। अरे इस माँ ने भूल कर ना, वा बेचारी दिखण लाग गई तने। मैं भी तो बुरी ना सोचती होंगी, मैं भी तो अपने घर की ए सोचूं हूँ। तो माँ तू नू बता, उसने मैं भजा के ले आया हूँ, ब्याह के ले आई है ना तू ए, तू ए पसंद करके आई थी। पसंद तो मैं करके आई थी बेटा, घूम फिर के नै उड़ै आण के डट जा है बात। मैं के करूं, न्यू बता दे एक माँ, तू न्यू कर ले। माँ, ज्यूकर तू यो जाके पड़ोसियां के बैठे सै ना, अगर या चीज छोड़ देगी ना तू, अपणा घर ना रहेगी, तो अपणा घर में है ना, कति सुथरी ढाल बसांगे आपां फिर। घुट घुट मर जा मैं भीतर, उसका ए थोबड़ा देखे जाऊं 24 घंटे में। क्यों? जब शुरू शुरू में आई थी, जब तो तू नू कह थी, अक बेटी तू तो कति नू परी वर्गी सै, देवी सै, हैं? फिर इब कड़ै गई वो? क्यों लात मारण लाग रही, क्यों ठोकर मारण लाग रही तू? बांझ का के करूं मैं, बांझ का? माँ, तेरी नजरां बांझ सै, समझ गई? रो ना मेरे आगे, रो तो वा बेचारी सै। मैं कोना बेचारी बेटा, वा ए बेचारी है। मन्ने ना बेरा था, अक तेरे भी इसे लफोसे लावैगी, अक तेरी आंख्यां पर पट्टी बंध जाएगी। माँ दुश्मन है और वा प्यारी। मन्ने तेरे तै दुश्मन कही है माँ? बोलो, बोल दिए बेटा। माँ, तू नू देख, वा अपणा घर छोड़ के आ रही सै। मैं भी तो छोड़ के आई थी, मैं के आड़ै पैदा हुई थी, सब छोड़ के आकर ब्याह हो जब। तेरे तै कौन जीता माँ, तू के किसे ने जीतण दे है? तेरे तै तू कहना के चाहवै है, मन्ने या बता दे। कुण सी पट्टी प्या दी, के घोल के प्या दिया तेरे तई? मैं तेरे तै नू कहना चाहूँ हूँ, ना तो उसने मेरे तै किमे खुआया पिया, किमे कोनी, ठीक सै। तू उसने अपनी बेटी समान मान, जिसी मंजीता सै, इसने भी सोच ले। क्यूकर सोचूं? मंजीता के तो देखी बालक हो जाएगा, मन्ने नानी कहवेगा, हैं? अर या दे दे तो मन्ने के दुश्मन सै, या भी प्यारी लागेगी। पर बालक हो जा ना बेटा, जब मन्ने बाट घणे दिन हो लिए देखते देखते। कोई बात कोनी माँ, मन्ने आश्रम में बात कर राखी है, मैं उड़ै तै ले आऊंगा बालक, ठीक सै? क्यों? किसे का खून मैं क्यों पालूंगी? कह रहा किसका खून होगा वो तो? फिर के बात होगी माँ, घर में तो पला बड़ा अपणा ए होगा वो। ना भाई, न्यू कहेंगे, कह रहा किसका लेकर आ रहे हैं, गाम राम फेर मन्ने उस बल ना जीण दे। माँ, तू गाम राम के गैली क्यों चालण लाग रही सै? तन्ने नू देख, म्हारी खुशी चाहिए, तन्ने गाम राम की खुशी चाहिए? मेरा तो सर में दर्द हो गया भाई। ठीक सै माँ, कोई बात कोनी, तेरे समझ में कोनी आवे। अरे छोरे, ए बेटा, ते खप्पर भरणी ने भाई रोई ने मेरे छोरे ते के घोल के प्या दिया, जो मेरे तै मुंह मोड़ के चल्या गया। मन्ने नहीं सोची थी माणस माणस ने इतना काबू में कर लेगी। भाई रोई ने सबके मां मुट्ठी में कर लिया। मैं देखूं मेरी भाभी ने एक बजा के गुंडी रांड ने इसने। आए, ए काले थोबड़े आली, कड़ै है तू? क्या हो गया माँ? तू माँ कहण की भी है मन्ने? न्यू बता तू पहले आता आज एक बार। ओए, उस छोरे तै के सिखाई है तन्ने? हाँ? मन्ने किस तै क्या कह दिया माँ? माँ कहण का भी जोर कर दिया तन्ने। माँ कहण का भी जोर कर दिया तन्ने। हाँ? कदे तो तू अपने बाप के कान भरे है, कदे उस छोरी के कान भरे है तू फोनां पे, हैं? अरे छोरा, माँ कहण तू इतर सुमा दे। ओ मुंह मोड़ के चाल पड़ा मेरे ते। मैं तन्ने किसे तै कुछ कोनी कही माँ। तन्ने मैं ना कहे वो न्यू हो रहा था आज। हैं? न्यू कर, तू आड़े तै चली जा। मैं तन्ने फूटी आंख देख कर राजी नहीं, तू आड़े तै चलती बन जा बस। मैं ही अपना राह देख लूंगी, मन्ने क्या करना। क्या कर रही, क्या कर रही है? मैं? हाँ। मैं जो ठीक लगा, मैं शर्म आवे सै, इस बढ़िया क्या तरह चढ़ी ने? माँ? मरूं थप्पड़ तेरे दाब की बता दी। बाबू। का मतलब है यो? तन्ने न्यू बेरा है? सारा न्यू बोला, मैं ना कहूं तन्ने माँ आज। ये डांड ने उसके कान भरे है। तो माँ किमे बात भी होई होगी फिर? ओ बेरा ना क्या भाषण दे, मैं तो गोद ले आऊंगा, मैं आश्रम में तै ले आऊंगा, इस बांझ के कारण। माँ, मन्ने तो समझाई थी ना फोन पे भी, पर तू किसे की कही ओड़ी को ना मानती। मन्ने नू कही थी, इब्बे तेरे बहू बेटा बूढ़े ना होए हैं, हो जागे बालक, भगवान देवेगा ना, राजी होगा जब होवेंगे वे। बाल लिकड़ेंगी बे। इसका फितूर बैठ रहा सै, बाहर आना ही सीख में चाल रही है। माँ जी, बुरा ना मानियो, पर एक बात जरूर कहूंगा। बेटा, तू भी कह ले, तेरी कसर रह रही है, वो तेरी भी सुन लूंगी मैं तो। नहीं, आप आज इसने घर तै काढण लाग रहे हो, धक्के मारो, किस अधिकार तै? इस बात की के गारंटी है कि कमी इसमें है? हो सके कमी राहुल में भी हो। बेटा, मेरे बेटे में कमी कोन्या पावे ना। आप आला पे तो पूरा भरोसा है इसने। अपना आपा सबने सही लाग्या करे, पर माँ जी, जो आप करण लाग रहे हो ना, बहुत बड़ी गलती है। माँ, म्हारी भी भगवान ने 3 साल पाछे सुनी है। जे ये मेरे धक्के मार देवे तो मैं कित जाऊँ है? बेटी, देखिए, फिर इब हो तो जाएंगे ना तेरे। अरे इसने छठा साल लग गया इब। परमात्मा की रजा में राजी रहना चाहिए इंसान ने, ठीक? देखिए, यो मन्ने माँ बिना कहंदा, फिर मैं के करूँ इब? मुंह मोड़ मोड़ के चालण लग गया। यो भी तेरी वजह चालण लग गया सै। बाहर की ल्या के कदे इसके कान में भरी, कदे इसके फूकी। माँ, नू लागी रही। नू बता, आंगलियां ते कदे नू दूर होए हैं के? वो तेरा ही बेटा था। मानू तेरे ते रूस गया होगा, के वो कती ए बोलना छोड़ जावे, कदे तो राजी बोले। देख बेबे, घर में बात छोटी कोनी रही, घर की बात बड्डी होली है। अर माँ ने लालची है ना, वो तो देख, वो है कोनी, वो डॉक्टर ने बताई दी। अब ना या माँ बन सकती, ना बाप बन सकता। सुन ली ना इब, देख, अपने मुंह तै कहवाई इब, मैं किस मुंह तै राखूं फेर भी इसने, नू तो बता दे, मैं इसका क्या करूंगी? तू भी उरा आ गई है, तो मैं भी इस घर में कोनी रहूं। मैं इसी किते जाऊं, पूजा ने लेकर। भाई, आज तो या बात कह दी है, दोबारा या बात ना कह दिए। और यो सब करणिया भगवान है, म्हारे हाथ में के है रे? या बात तो मन्ने समझाण लाग रही, या बात माँ ने समझाना है। बेटा, मैं तेरे बिना नहीं रह सकती, तू मन्ने छोड़ के मत ना जाइए बेटा कती भी। देख माँ। कोई किते कोन जाओ जी। राहुल, मेरी बात सुन, तू मन्ने साला कम, दोस्त ज्यादा मान्या आज ती, ठीक है? इस घर में तेरा ए सहारा तेरे माँ बापां ने, और जो तू इन्हें छोड़ के चला गया, कौन ध्यान रखेगा इनका? किस्मत आला है तू, जो तेरा माँ बाप सै। मेरी माँ घणी समझदार है जी। मन्ने देख एक बारी, मेरे माँ बाप कोनी, हमने है ना दीवार खाण ना आवे। तेरी बेबे दो चार दिन डटण खातर आई हाड़े, उस घर में मेरा जी कोन लागे एकला का। और तू भरया घर ने छोड़ के जा है। बालक आली समस्या है ना। सुन, डॉक्टर नाटगे ने, और तो हम कुछ कर कोनी सकते, पर म्हारा जो बालक होगा ने, तेरी बेबे का जो भी पहला बालक होगा, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, वो हम थमने देंगे। हाँ। माँ, इब तो या बांझ कोनी कुहाओगे ना? बेटा, तू नू कह था आश्रम में तै ल्याऊंगा। आश्रम के बेरा किसका खून हुआ है? इब यो तो मेरी बेटी का है, कहण नै नू तो हमारा। माँ, फेर गलत बोल गई। बालक तो भगवान का रूप हो है, किसे का खून हो। मैं बताऊं, मैंने कोनी म्हारा मेरा, इस संसार में कुछ अपना कोनी, सब कुछ आड़े रह जाना है। खामखा में मोह माया में ना फंसो। देख, के करण लाग रहे हो थम? मेरे बालक और मन्ने किसी किसी समझाऊं, मेरे क्यां तै इसी पट्टी बंध रही है या, कद खुलेगी मेरी पट्टी? माँ, पूजा ने छाती के लगाओगी ना, तो है हम नू सोचांगे, अक तू राजी इस फैसला पे। पूजा, बेटी, मन्ने बहुत अत्याचार करे तेरे ऊपर, पर मैं क्या करूं? मोह माया के चक्कर में फंस रही थी मैं। यो लालच मार रहा था मन्ने औलाद का, पोता पोती का। पर आज मेरी बेटी ने और मेरे जमाई ने मेरी आंख खोल दी। अर बेटी, म्हारे घर में बालक आ जाएगा, वो बेटी का है अक बेटे का, सै तो म्हारे घर में किलकारी मारेगा। पर बेटी, मन्ने हाथ जोड़ के माफी मांगू, मन्ने तू माफ कर दे बेटी, मन्ने तेरे ऊपर बहुत अत्याचार करे मेरी बेटी। हमने म्हारे ऊपर बहुत बड़ा एहसान करया है यो। क्या बात है कहना? कोई एहसान कोनी। सब सोच का फर्क है। माँ किसे तरीका सोचे है, मैं किसे तरीका सोचे है। हो सके तू और ढाल सोचता हो, लेकिन मन्ने तो नू बेरा है, तेरा घर सुख शांति में है ना, मेरे उसे में सीरत है। दूर कोन था तुम किसे बात में। स्याणा, मन्ने माफ कर दो बेटा राहुल, मन्ने माफ कर दे। पर मैं भगवान तै दुआ करूँ हूँ, मेरी बेटी यो बालक आड़े दे पाछे नौमा महीना फेर गोद भरे मेरी बेटी का। उड़े भी खुशी चाहिए मन्ने, आड़े भी खुशी चाहिए। फिर वाहे बात कर दी माँ जी, इंसान के सोचे तै कुछ कोनी होंदा, इतनी आगे की ना सोचो। बेटी, बेटा, दुआ तो कर सकूँ हूँ ना। परमात्मा ने जो करना है ना, वो ही होगा। हो सके है म्हारे बहाने थारे घर का चिराग आंधा हो। बेटा, सही कहा करें, बेटी दे के बेटा लिया जा है। मेरा तो दो बेटे हैं सैं, एक बेटा नहीं। मन्नै तो कदे फर्क समझा ए कोनी माँ जी। इब तो राजी है? घणी राजी। बेटा राहुल, मन्नै तू भी माफ कर दे। माँ, क्यों शर्मिंदा करण लाग रही है तू हमने? बेटा, शर्मिंदा तो मैं हूँ। चलो जी। चलो, आ जाओ। और ध्यान रखियो, आगे तै पूजा का, ये भी किसी घर की बेटी है। ना बेटा, दूसरी इसने बेटी समझूंगी।